દાહોદ જિલ્લાના છાપરી ખાતે ભાજપ કાર્યાલય કમલમ ખાતે ભાજપના રાષ્ટ્રીય અધ્યક્ષ જેપી નડ્ડાની જાહેર સભા યોજવામાં આવી દાહોદ ભાજપના ઉમેદવાર ચૂંટણી પ્રચાર અર્થે જાહેર સભાનું આયોજન કરવામાં આવ્યું હતું આ જાહેર સભામાં જેપી પી નડ્ડા દ્વારા વડાપ્રધાન મોદીની પ્રશંસા કરતા જણાવ્યું હતું કે આજે વિશ્વ ફલક ઉપર ભારતનું નામ થયું છે તો તેનો શ્રેય વડાપ્રધાનને જાય છે તેઓએ હંમેશા ગરીબ પીડિત શોષિત વંચિતો માટે વિવિધ યોજનાઓ થકી તેમની તમામ ક્ષેત્રે ચિંતા કરી છે આ કાર્યક્રમમાં દાહોદ જિલ્લા ભાજપ પ્રમુખો હોદ્દેદારો અને આગેવાનો સાથે મોટી સંખ્યામાં ભાજપના કાર્યકર્તાઓ ઉમટી પડ્યા હતા सोनिया गांधी के मुंबर ताला लगा कि नहीं लगा प्रियंका गांधी के मुंबर ताला लगा कि नहीं लगा एक शब्द नहीं निकला किसी से एक शब्द नहीं निकला ए राजा बोलता है कि सनातन है बोलो ये सनातन विरोधी है कि नहीं है ऐसे लोगों को आगे आने दोगे क्या पूछना कांग्रेस से और मैं अंत में बोलता हूं ये राष्ट्र विरोधी क्यों है जवाहरलाल नेहरू यूनिवर्सिटी में नारे लगे अफजल हम शर्मिंदा हैं तेरे कातिल जिंदा हैं अफजल कौन था अफजल वो था जिसने पार्लियामेंट के अटैक का मास्टरमाइंड माइंड उसको फांसी की सजा हुई अब ये शर्मिंदा कौन हुआ? जेएनयू के छात्र अफजल हम शर्मिंदा हैं तेरे कातिल जिंदा हैं कातिल कौन हुआ सुप्रीम कोर्ट का जज कातिल कौन हुआ में के राष्ट्रपति प्रणब मुखर्जी जिन्होंने माफी नहीं दी और दूसरे दिन दूसरे दिन राहुल गांधी इनके साथ खड़ा हो गया राहुल गांधी क्या बोलते थे भारत होंगे टुकड़े इंशा अल्लाह इंशा अल्लाह ये टुकड़े टुकड़े गैंग के साथ जाकर के खड़ा हो गया राहुल गांधी और अभी लोकसभा का प्रत्याशी बना दिया बोलो ये राष्ट्र विरोधी तो साथ है कि नहीं है कि नहीं है ऐसे लोगों को आगे आने दोगे तो क्या अभी नई चाल चली है